इस दुनिया में सारे ढाल के प्राणी पाए जावे है, वे भी जिनने फ्रॉड करे है, वे भी जिनकी गेल फ्रॉड होए है, वे भी जो रपिये खा जा है अर देते कोन्या, अर वे भी जिनके उधार के रपिये भी किसे दूसरे के द्वारा खा लिए जावे है। अर इब अपना चैनल म्यूजिक इंडस्ट्री ते रिलेटेड है, तो म्यूजिक इंडस्ट्री में भी घणे फ्रॉड, घणे धोखे देखण ने मिले है। फिर चाहे आपा हरियाणा के लीजेंड दादा लख्मीचंद की बात कर ल्यां, अर जिनने दादा लख्मी आली फिल्म देखी होगी, उनने उस धोखे का भी बेरा होगा जो दादा लख्मी की गेल होया था। अर या फिर आपा आज के किसे नए कलाकार की बात कर ल्यां, धोखे अर फ्रॉड आज भी होवे है। कोई किसे के रपिये लेके म्यूजिक ना बना के देता, कोई किसे का म्यूजिक चोर गया, कोई किसे की लिरिक्स चोर गया, अर चाहे कोई किसे की कंपोजिशन चोर जा है। अर इसका तो पाछे सी ताजा एग्जाम्पल देख्या गया था। ये फ्रॉड थोड़े ही कम करण का मन्ने एक तरीका सोच्या है कि वे कलाकार जिनकी गेल फ्रॉड होए है, उन तै लाइव बात करी जावे, जिसकी वीडियो रिकॉर्डिंग फिर यूट्यूब पे गेर दी जावे, जिस तै अगर कोई भी माणस उस वीडियो ने देखे है तो वो उस चीज ने लेके थोड़ा हा और स्याणा हो सके, अर खासकर नए कलाकार, जिस तै वो फ्रॉड दोबारा उनकी गेल ना होवे। तो जो भी इसे कलाकार है जिनकी गेल म्यूजिक इंडस्ट्री में किसा ए भी फ्रॉड होया है, वो नीचे डिस्क्रिप्शन में मेल है, उसके थ्रू 30-40 शब्दां में या छोटी सी ऑडियो क्लिप की फॉर्म में फ्रॉड का एक ओवरव्यू सा भेज दो, जिस तै वो तावळा हा देख्या जावे। फिर वीडियो बनाण का जिसा भी प्लान होगा, उसे हिसाब तै कॉन्टैक्ट कर ल्यांगे। अगर आइडिया पसंद आया तो वीडियो ने लाइक और शेयर कर दियो, जिस तै या वीडियो उस हर एक कलाकार तक पहुंच सके जिसकी गेल भी फ्रॉड होया है और उनका फ्रॉड स्यामी आ सके। मैं तो या उम्मीद करूं हूं कि या चीज थारे पसंद आओगी। राम राम।